ایک دفعہ بیئر پروگرام ہانے سندھ گالائندی میں اما کے میزان بھلی کار چوے پیو ایکڑو کالر وٹھداسي. ہیلو السلام علیکم ادا کیریں کتوں پیا گالایو؟ وعلیکم السلام ادا عمران میمون نشافروز ما. جی ادا عمران صاحب چھا چوڻ چاہیندو قرارداد پاکستان 1940 ان جو بنیادی جے فیکٹر ہویا ان جا جے بنیادی مقصد ہویا تا ساموں رکھیا. मां पुछण चाहींदुमि जेकी मुस्तफ़ा कमाल पंहिंजी पार्टीअ जो नालो कयो आहे साॻी असांजे लाइ बि एमकेएम त कान ठहंदी. ادا وڈی مہربانی اسانجو یہ موضوع نہ ہے ویری سوری ٹو سے. ناظرین تاں ساموں ہکڑی گال آؤں رکھندو ہلاں تے 23 مارچ جو ہے سو ایک بی نگاہ سان جے کرے ڈٹھو ونے تو وہ تمام اہم ترین ان جے کرے بھی ہے چھو تو تاریخ سان ہمیشہ جو ہے سو کتے کتے جو ہے سو بادشاہن ہتھ رادو طور تے تاریخوں ٹھرایوں کتے کتے جو ہے سو پیڈ سرونٹ ہویا کتے کتے جے لیکھک یا ادیب ہویا انہن کلمی دہشت گردی کرے ۽ تاریخ جے کچھ کردارن کے انہن لکھاयो. اج ما تاں جے ساموں جو ہے سو ہکڑے اڑے کردار کے رکھمس جو ہے سو جن کے 23 مارچ 1931 میں لاہور میں جو ہے سو پھانسی آئی ہوئی. ان کھان پہریاں ماں ان جو تعارف کرائیندو ہلاں تو موجودہ جو فیصل آباد ہے ان جو پرانو نالو ہے لائل پور میں جو ہے سو بھگت سنگھ نالے ایکڑے جو ہے سو شخص جنم ورتو. ان کھان پوءِ ہن پنجی اسٹوڈنٹ لائف جے اندر ہن پنجی نیشنل جو ہے سو آزادی جو ہے سو قومی آزادی جی تحریک تو ہن پنجی سیاست جو ہے سو شروع کئی. ان سیاست آہستے آہستے ہن جو مطالعو ہو یونیورسٹی کے اندر کالجز کے اندر ان کے مطالعو اترو تو وسیع تر تھیندو ویو جو ان کھان پوءِ ہن چیو ته هي جکا نیشنل جکا آزادی ہے ۽ ان سان گڏو گڏ جکا آزادی هتي کانگریس ۽ جکو سو مسلم لیگ چاهي ٿي اها آزادي جکا ہے سا بنیادی طور تے آزادی نہ ہے پر اها مقامی جکے سے مانو آهن انہن جے ہتھ میں وری بوام اچي ويندو ۽ محنت کش جکے مانو آهن مزدور جکے ہاري آهن انہن کے وری جو ہے سو حقوق وٹھن لائے انہن وڏيرن وٽ وڃڻو پوندو انہن جاگیردارن وٽ وڃڻو پوندو انہن سرمایدارن وٽ وڃڻو پوندو. ہے ان جی اها تحریک ہوئی جے میں ہن پنجے جو ہے سو دا ٹریبیون جکا نیوز پیپر ہوئی ان وقت جی جکا نیوز پیپر ہوئی ان میں پنجے جو ہے سو انٹرویو میں ہن پنجی آزاد ۽ سوشلسٹ قیادت جے اندر ہن چیو تو ایک سوشلسٹ نظامی ہن جو ہے سو غربت کے بکھ ۽ بدحالی کے جو ہے سو نجات ॾियारे सघे थो. ۽ हुन जो मशहूर हिकिड़ी कोटेशन तव्हां साम्हूं रखंदो हलां त दिस सिस्टम इज़ पॉइज़न डोंट ड्रिंक इट. माना त हे जेको निज़ाम आहे जेको जागीरदाराना सरमाएदाराना जेको निज़ाम आहे इहो हिकु ज़हर वांगुरु आहे. इन खे जेकॾहिं पींदो त तव्हां जेको आहे सो मरंदो. निजात इन में आहे त इन निज़ाम खे ख़तमु करण जी ज़रूरत आहे. इहो हिकिड़ो बुनियादी नुक़्तो हो भगत सिंह जो जंहिं ते हुनखे जेको आहे सो 1931 23 मार्च ते जेको आहे सो फाही ॾिनी वई. छा जेको आहे सो भगत सिंह जी तहरीक खे वरी उन जी तहरीक सां वरी नाजाइज़ी नाइंसाफ़ी ऐं वरी बरबरियत सां उन जी तारीख़ खे जेको आहे सो लिकायो वियो. कीअं लिकायो वियो त की सिखनि जेको आहे सो चयो त हे जेको आहे सो सिखनि जी नेशनल फ्रीडम नेशनल आज़ादी जो हिकिड़ो लीडर हो उनखे जेको आहे सो पंहिंजो हीरो करार ॾेई सिखनि वरी पंहिंजी तहरीक जेको आहे सो हिंदुस्तान जे अंदर बि हलाई ऐं स्टिल जेको आहे सो उनखे हीरो करे पेश कनि था. पर तारीख़ी हक़ाइक़ जेके आहिनि उनखे जेका फाही आई उहा उन बेसिस ते इन बुनियाद ते आई छो त उहो बुनियादी तौर ते जेको आहे सो हो न पियो चाहे हो चाहे पियो त मज़दूर ऐं हारी इहे जेके बि आहिनि बुनियादी तौर ते बुख ऐं बदहाली जो को मज़हब न थींदो आहे. हिते दर हक़ीक़त जेके असांजा वसीला आहिनि जेके मुआशी वसीला आहिनि ऐं जेके असांजा जेके आहिनि से ज़मीनूं आहिनि जेके असांजियूं इंडस्ट्रियूं आहिनि जेके उन सां गॾो गॾु लाॻापियल जेका असांजी ट्रेन जो जेको आहे सो ट्रेन जा जेके रस्ता आहिनि इहे सभु असांजे हिननि मज़दूरनि जा आहिनि असांजे हिननि मिसकिन माण्हुनि जा आहिनि. इन जे करे सोशलिस्ट निज़ाम इन खे तब्दील करे सघे थो. इहो भगत सिंह जो मुख़्तसिर तारुफ़ इन ते जेको आहे सो असां कोशिशि कंदासीं ॻाल्हाईंदासीं ऐं 23 मार्च जी करारदाद ते बि असां ॻाल्हाईंदासीं. हिकिड़ो कालर वठंदासीं उन खां पोइ ईंदासीं. हेलो अस्सलाम वालेकुम. जी अदा जी अदा छा चवणु चाहींदो भाउ? साईं जी करारदाद हुई उहा बिल्कुलु पेश थी त हाणे उन तहत जेको करे सिंध खे जेको नुक़सानु थियो उहो 3 दर्जा आहिनि में जेको भुटे साहिब जेके सिंध जा वसीला जेके वफ़ाक़ जे हवाले कया त ख़ासि करे सिंध 29 खां वठी करे पोइते थींदी वई ऐं बिल्कुलु हिन महिल सिंध अहिड़ी हालतुनि में जेको आहे सिंधी माण्हू जेके अहिड़े हालतुनि में गुज़ारे था उहे ईअं सम्झो जॾहिं असांजा जेके सिंधी माण्हू जेके तारीख़ में हिकिड़ा सुठा बहितरीनु पढ़ियल लिखियल हुया ऐं हाणे उहा ज़िंदगी गुज़ारनि था जीअं कंहिं दुनिया जे असर अॻु में पहिरियां माण्हू जेके रहंदा पुटनि खां बग़ैर ईअं पाण असां ज़िंदगी गुज़ारियूं. सिंधी माण्हू ईअं सुरनि में हुयासीं ऐं बिल्कुलु हाणे असांखे ख़ासि करे जेको नुक़सानु रसियो उहो पुठे जे दौर में रसियो ॾिठा साईं. वरी महिरबानी भाउ वरी महिरबानी.
साईं जन जो वली साहब चवण आहे त असल जेको 73 जो आइन आहे उन पर इन खां पहिरियां किथे जेके बि सूबा हुया उहे आज़ाद किथे तव्हां 71 ताईं हिकिड़ी ॻाल्हि आंदी उन बाबति सवाल पूरो कयां। हे ॿ सवाल थिया, हिकु त 73 जो आइन वारो सवाल थियो, ॿियो सवाल इहो थियो त जॾहिं 48 वारी मोहम्मद अली जनाब वारी जेका तकरीर जो तव्हां हवालो ॾिनो त उर्दू ज़ुबान जेका आहे उर्दू लैंग्वेज शुड बी द नेशन लैंग्वेज ऑफ पाकिस्तान इन ईस्ट पाकिस्तान और इन वेस्ट पाकिस्तान, ठीक है। इन जे करे बुनियादी तौर ते उतो वरी उहा कंट्राडिक्शन शुरू थी, लैंग्वेज डिस्टर्बेंस थी, हिकिड़ो मिनट न, लैंग्वेज डिस्टर्बेंस थी, आस्ते आस्ते मोहम्मद अली जना त वियो, पोइ जो जेको प्रोसेस आहे उन में बि जेके मुल्क दुश्मन अनासिर हुया, घणियूं शयूं जेके आहिनि से उन में अची थियूं वञनि। हिकिड़ो कॉलर, इहो सवाल ॿई तव्हां साम्हूं रखंदासीं, तफ़सीली जवाब तव्हां खां चाहींदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम भाउ। वालेकुम अस्सलाम अदा, छा हाल आहे? महिरबानी अदा, कहिड़े किथां भाउ? मोहम्मद रफ़ीक थो ॻाल्हायां। जी अदा। हक़ीक़त इहा आहे त सिंध सां पहिरीं गद्दारी जी शुरूआत ज़ुल्फ़कार भुट्टो कई। अच्छा, तव्हां हिन खां मुतफ़िक़ हो? साईं तव्हां ॿुधायो। असांजा वसीला, असांजूं ज़मीनूं हुननि खे लिखी अथई वफ़ाक़ खे, ठीकु, ॼण भुट्टे साहिब ख़रीद कयूं। अच्छा, जंहिंजे दोल जे पोयां नचनि था वॾो गद्दार सभ खां उहो आहे। ठीकु, उन खां पोइ बेनज़ीर ॾिसो करप्शन, सुएज़ बैंक, सरेबल। ठीकु, मां त इन्हनि ॿिन्ही खां ज़रदारी खे सुठो थो चवां। सही। अमां किथां पिया ॻाल्हायो? जेतिरो करप्ट न आहे। अमां किथां पिया ॻाल्हायो अदा? मां कराची मां। जी जी, कंटिन्यू कयो पंहिंजी ॻाल्हि। ठीकु आहे, त इन ते थोरो सिंधी क़ौम खे तव्हां रोशनी ॾियो त भुट्टे कहिड़ी गद्दारी कई सिंध सां, बेनज़ीर केतिरी करप्शन कई, आसिफ ज़रदारी इन्हनि ॿिन्ही खां सुठो आहे। अच्छा, वरी महिरबानी अदा, वरी महिरबानी। रिकॉर्ड साज़ करप्शन 2008 खां वठी 2013 ताईं जो जेको टेन्यूअर हो, रिकॉर्ड साज़ करप्शन हुई मोहतरम ज़रदारी साहब जे पीरियड में। ऐं मोहतरम ज़रदारी साहब जेके बुनियादी तौर ते जेकॾहिं असां चइजे त हिन में को वाधारो न थींदो, इहे प्रैक्टिकल ऐं हक़ीक़त भरियूं जेके आहिनि से ॻाल्हियूं आहिनि, त उहो अॼु पाकिस्तान में न आहिनि। ऐं हितां मुआशी दहशतगर्दी करे अॼु को किथे वेठो आहे, को किथे वेठो आहे, उन में सभु मुलविस आहिनि, उन में सभु मुलविस आहिनि। भुट्टे साहब ते असां चऊं था 73 जे आइन, पहिरियां लैंग्वेज डिस्टर्बेंस, 48 जी स्पीच मोहम्मद अली जना, लैंग्वेज डिस्टर्बेंस, माण्हू मरनि था पंहिंजी ॿोलीअ खे बचाइण लाइ। 1956 में या 54 में बुनियादी तौर ते आलमी लैंग्वेज जो ॾियारो मिसगाइड कयो थो वञे, जना खे ख़ुदि मिसगाइड कयो वियो। तव्हां फातिमा जना जी सॼी बायोग्राफी पढ़ो, फातिमा जना हुन में ख़ुदि लिखे थी, या जेको हुनजो कुझु हुयो, नालो मूंखां विसरी वियो, जेको हुनजो सेक्रेटरी हो, हुन पंहिंजो सारोणनि में लिखियो आहे त जना सां जेके ज़्यादतियूं थियूं, जना सां ज़्यादतियूं कंदड़ केरु? जनाब लियाकत अली खान हो, जनरल सेक्रेटरी मुस्लिम लीग जो, जेको पहिरियों पाकिस्तान जो वज़ीर आज़म थिए थो। फातिमा जना लिखे थी त जॾहिं ज़ियारत में जनाब बीमार थियो आहे त उते लियाकत अली खान ऐं गुलाम अहमद अचनि था। जॾहिं गुलाम अहमद ऐं लियाकत अली ने खां त हो बीमारी जे बिस्तरे ते मथे जेको आहे सो फ्लोर ते आहे। यार हिकिड़ो मिंट वठंदासीं, हिकिड़ो मिंट न, इहा ॻाल्हि कीअं थींदी न वली साहब, हिकिड़ो मिंट। असां हमेशह या मीडिया जेका मुख़्तलिफ़ जेके ॿिया जेके निजी चैनल आहिनि, ऐं कंहिंखां डिॼंदो न आहियां, ऐं जेको आहे सो स्ट्रेट फॉरवर्ड ॻाल्हि कंदो आहियां, त हमेशह जेको आहे सो जेके वॾियूं वॾियूं शख़्सियतूं आहिनि उन्हनि ते ॻाल्हि थींदी आहे। अवाम बुख मरंदी आहे, पर उन्हनि उहे हक़ीक़तूं जेके आहिनि से लिकाइण लाइ वॾनि वॾनि माण्हुनि ते ॻाल्हि थींदी आहे। हिकिड़ो मिंट, हिकिड़ो कॉलर असां लाइन ते मूं वरितो आहे, जेके पार्टीशन ते वॾो जेको आहे सो कमांड आहे उन ते वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम तसव्वुर केसरानी साहब। वालेकुम सलाम, कैसे मिजान रही आप? ठीक है, बेहतरीन, बहुत बहुत शुक्रिया, आपने हमें टाइम दिया। आप हमें मुख्तसर 1-1.5 मिनट के अंदर सिर्फ ये बताइए कि पार्टीशन और भगत सिंह की जो तहरीक थी उसको और अपना करारदाद पाकिस्तान को मद्गम करके 1 मिनट के अंदर हमें इन सारी चीजों से आगाह करें। देखिए जी, जहाँ तक है करारदाद पाकिस्तान का ताल्लुक, तो करारदाद पाकिस्तान एक बेहतरीन नमूना था डेमोक्रेटिक सेंट्रलिज्म का। एक जमहूरी मरकजियत का एक बेहतरीन नमूना बना के उसे पेश किया गया था, लेकिन शुमी किस्मत की वो डेमोक्रेटिक सेंट्रलिज्म की बजाय ट्रांसफर हो गया ब्यूरोक्रेटिक सेंट्रलिज्म में। अफसर शाहाना मरकजियत की तरफ पूरे की पूरी स्टेट जो है ना वो गई है। और इसी अगर तनाजुर के अंदर हम भगत सिंह की तहरीक को देखें, तो भगत सिंह ने जब HRA बनाई थी, हिंदुस्तान रिपब्लिकन एसोसिएशन बनाई थी, तो उस वक्त वो भी यही दावा कर रहा था कि हमें यहाँ पे सिर्फ जमहूरी मरकजियत जो है ना वो कायम करनी चाहिए। फिर वो सोशलिज्म पे आ गया था। वो बहुत जल्द इस नतीजे पर पहुंचा कि खाली जमहूरी मरकजियत तब तक मजबूत बुनियादों पे कायम ही नहीं की जा सकती जब तक उसके पीछे खालिसतन
وہ اکنامیکل وہ معاشی بنیادیں فراہم نہ کی جائیں جو ڈیموکریٹک سینٹرلزم کو خون فراہم کریں اس کی رگوں کے اندر. اور ہوا یہ کہ سرمایہ دارانہ نظام نے ڈیفینیٹلی عدلیاتی قوانین کے تحت، تبدیلی کے قوانین کے تحت اسی طرف جانا تھا جس طرف یہ گئے ہیں. ٹھیک. اچھا تو اس سلسلے میں ہمارے پاس مختلف قسم کی جو ہے ہمارے جو سندھ کے اندر بھوک بدالی میں لوگ جو مر رہے ہیں، ابھی بھی ہمیں کالیں آ رہی ہے کہ بنیادی طور پہ ذوالفقار علی بھٹو نے جو 73 کے آئین میں کیا، اور بنیادی طور پہ ابھی بھی کال آئی تھی. اب میں تو نہیں کہہ سکتا کہ وہ غدار ہے یا کیا ہے کچھ بھی، لیکن اس پہ بھی بڑا وہ بات کی جا رہی ہے سندھ کے اندر. آپ کیا کہیں گے؟ دیکھیں جی، پہلی بات تو یہ ہے کہ جب کوئی انقلاب ادھورا رہ جاتا ہے، جب کوئی بھی عوامی اٹھان اپنا کردار مکمل نہیں کر پاتی، یا کوئی تحریک ہائی جیک ہو جاتی ہے، ہاں جب کوئی تحریک جو ہے نا وہ اپنے منطقی انجام تک نہیں پہنچتی، اور نہ پہنچنے کی بنیادی وجہ جب یہ بن جاتی ہے کہ اس کے پاس کوئی تربیت یافتہ قیادت موجود نہیں ہوتی، تو لامحالہ طور پر وہ جہاں کچھ ڈلیور کرتی ہے وہاں در حقیقت عوام الناس سے بہت کچھ لے چکی ہوتی ہے. اور جو کچھ وہ ڈلیور کرتی ہے وہ وقتی طور پہ ہمیں نظر آ رہا ہوتا ہے، لیکن وہ جو کچھ لے چکی ہوتی ہے وہ پھر تاریخ ہمیں آنے والے وقتوں میں ہم پہ ثابت کرتی ہے. اور آج یہ جتنے بھی اعتراضات آ رہے ہیں ان اعتراضات کی وجہ یہی ہے کہ جب 68-69 کی تحریک ایک منطقی انجام پر نہیں پہنچی اور اس کو ایک پاپولسٹ قیادت نے آ کے لیڈ کرنا شروع کیا، تو لامحالہ طور پر اس کی وجہ سے جو کچھ ڈیلیور کیا گیا وہ ہم سے واپس چھینا جا رہا ہے. آج اسٹیل مل بند پڑی ہوئی ہے. آج پاکستان میں بھٹو کے دور میں جو ادارے لگائے گئے تھے عوام الناس کو روزگار دینے کے لیے، وہ بند ہوتے جا رہے ہیں اور انہیں پرائیویٹ کیا جا رہا ہے. اس کی بنیادی وجہ کیا تھی کہ وہ انقلاب، جس انقلاب کا نعرہ بھٹو صاحب نے دیا تھا، جس سوشلزم کا نام لیا تھا، وہ سوشلزم پایا تکمیل تک نہیں پہنچا. اور اب بھی آنے والے تاریخی ادوار کے اندر یہ تب تک ممکن نہیں ہے کہ ہم کسی ایک قیادت کو فار دا لائف عوام کے اوپر مسلط رکھ سکیں یا ان کے شعور. آخری سوال، ہمارے پاس ٹائم بہت کم ہے. کیا آپ جو ہے اس بات سے اتفاق کریں گے کہ پاکستان پیپلز پارٹی 1967 مبشر حسن کے گھر میں جنم لینے والی پارٹی، سوشلزم، روٹی کپڑا اور مکان، تاسیسی دستاویز اور یہ ساری چیزیں، یہ سب کچھ جھوٹ تھا اور یہ سب کچھ فراڈ کیا گیا تھا سندھ کی عوام کے ساتھ، پاکستان کی عوام کے ساتھ، سندھ کے محنت کشوں کے ساتھ، پنجاب کی محنت کش عوام کے ساتھ؟ کیا یہ سب جو ہے پاپولسٹ قیادت، آپ اس طرف اشارہ کر رہے ہیں؟ آپ ہمیں کلیئر کٹ یہ چیز بتائیں اور ہماری سندھ اور اس وقت جو بھی ہمیں یہاں پہ سن رہا ہے ان کو کلیئر کٹ بتائیں. ہاں، یہ دھوکہ ہم اس صورت میں اس کو کنسیڈر کر سکتے ہیں کہ اس کے مقابلے میں کوئی اور ایسی قیادت موجود ہوتی جو ان تمام ایشوز کے اوپر بات کر رہی ہوتی. جسٹ منٹ، قیادت موجود نہیں تھی. جسٹ منٹ، قیادت موجود نہیں تھی. دھوکہ ہوا، فراڈ ہوا یا نہیں ہوا پاکستان پیپلز پارٹی کے پلیٹ فارم سے؟ تاریخ کے اپنے اسباق ہوتے ہیں میزان. پرابلم یہ ہے کہ جب خلا چھوٹتا ہے تو اس خلا کو کچھ نہ کچھ آ کے فل کرتا ہے. بھٹو کے دور میں بننے والی جو پارٹی تھی پاکستان پیپلز پارٹی، یار تصور صاحب میرے پاس ٹائم بہت کم ہے، ہم بات کو بہت لمبا لے جا رہے ہیں. آخری منٹ کے اندر ہمیں صرف یہ بات سمجھائیں کہ دیکھیں کہ خلا بالکل فطرت کو بھی پسند نہیں ہوتا. خلا ہوتا ہے، خلا تھا، لیکن خلا بھی اٹ سیلف جب حکومت کے پاس قوت ہوتی ہے، طاقت ہوتی ہے تو وہ خلا کو پیدا کرتی ہے نا. کہوں گا کہ اعلیٰ اہلیت کے ساتھ جو کام سر انجام دینا تھا اس کو کم اہلیت والے لوگوں نے سر انجام دینے کی کوشش کی اور لامحالہ طور پر اس کے یہی نتائج برآمد ہونے سے جو ہوئے. یعنی آپ ایگری کرتے ہیں پاکستان پیپلز پارٹی کی تاریخی طور پہ غداری کو؟ پاکستان پیپلز پارٹی میں وہ اہلیت ہی نہیں تھی جس اہلیت کا اس نے نعرہ لگایا تھا. بہت بہت شکریہ آپ کا، بہت بہت شکریہ آپ نے ہمیں ٹیلی فون لائن پہ جوائن کیا. ناظرین، ہے تصور کیسرانی صاحب हुआ जेको सो गहरी नज़र रखंदा आहिनि सियासत ते, मईशत ते, पॉलिटिक्स ते, तारीख़ ते, फ़लसफ़े ते ऐं उन सां गॾो गॾु मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे मज़ाहिब ते. इन जे करे तव्हां पंहिंजी राय खां जेको सो आगाह कयो. असांखे जो ॻाल्हियुनि जो सिलसिलो जारी आहे. फ़िलहाल वठूं था हिकिड़ो कमर्शियल ब्रेक. ॾिसंदा रहो प्रोग्राम हाणे सिंध ॻाल्हाईंदी.